पूरा जम्मू गी दर्शाया गेआ ऐ। इस गाने गी मंचन कीता ऐ ते लिखेआ ऐ श्रीमान वरिंदर कपाड़िया जी ने, उं'दे बेटे शाही कपाड़िया जी, उं'दी पूरी टीम, अंजू बाला, उ'नें सारे परफार्म कीता ऐ। इस मुबारक मौके पर जनाब सोहेल काजमी साहब, साढ़े केरन दे सरपंच श्रीमान धर्मेंद्र जी, सुरेंद्र सिंह गिल्ली जी ते रमेश बाबा जी इत्थै हैन, और विशेष करियै जि'नें अज्ज सद्दा दित्ता ऐ, राजीव होर, में इ'नेंगी, हमेशा इ'यो ले प्रोग्रामें सानूं बुलांदे रौंह्दे न। और अच्छा ऐ कि जम्मू दे लोग डोगरी गी प्राथमिकता दे करदे न। जम्मू दे एट्थ शेड्यूल च डोगरी आई ते गेदी ऐ, लेकिन उसी अपने समाज च कि'यां असें उसी अग्गें बधाना ऐ, ओह्दा इक बड़ा बड्डा रोल साढ़े कलाकारें दा, साढ़े जेह्ड़े लेखकें दा, साढ़े जेह्ड़े मंचन करदे न। ते मिगी लगदा ऐ कि इ'यो ले गाने जदूं आंदे न, जम्मू जेह्ड़ा शैह्र ऐ, ओह् आने आह्ले टाइम च बड़ा इक टूरिस्ट दा हब बनने आह्ला ऐ। ते ओह्दे आस्तै जरूरी ऐ कि एह् अलग-अलग साढ़ियां जेह्ड़ियां विरासतां न, तीरथ न, साढ़ियां मस्जिदां न, मंदर न, ते इ'नें चीजें गी दर्शान। ते में इं'दा शुक्रिया बी अदा करना कि इ'नें अज्ज सानूं सद्देआ इत्थै। ते में एह् बी परमात्मा अग्गें प्रार्थना करना कि एह् इ'यां गै अग्गें बी इस ते कम्म करदे रौह्न, ताकि नौजवानें गी, आने आह्ली पीढ़ी गी इं'दे कोलों प्रेरणा मिले। जम्मू दा शैह्र, आज ये जो सॉन्ग हमने रिलीज़ किया वीरेंद्र कपाड़िया साहब और शाही कपाड़िया साहब की वसातत से, तो मैं समझता हूँ यही जम्मू का नाम रोशन करने में, जम्मू का जो मान सम्मान है उसको आगे बढ़ाने में ऐसे गाने, ऐसी चीज़ें जो हैं वो बड़ा एक रोल प्ले करेंगी। राजीव जी का बहुत बहुत शुक्रिया, वो हमेशा ऐसे कल्चर के साथ जुड़े हुए चीज़ों को हमें इनवाइट करते हैं। कविंदर सर ने पहले ही इलेबोरेट किया, सुरेंद्र सिंह गिल्ली साहब, हमारे धर्मेंद्र सर और हमारे रमेश बाबा जी, ये सब दुआगो रहेंगे इन दोनों सिंगर्स के लिए कि आगे और अच्छे गाने आए और जम्मू की जो सभ्यता है, जम्मू का जो कल्चर है, जो जम्मू के रिलीजियस सेंटिमेंट्स हैं, वो भारत के डिफरेंट कोनों में उसका प्रचार हो और दुनिया के बाहर भी पता चले कि जम्मू कश्मीर के लोग कितने प्यारे, कितने आपसी रवादारी को बिलीव करने वाले और कितने अच्छे हैं। वो इन गानों के माध्यम से और इनकी जो पीछे सीनिक ब्यूटी होगी, उसे दर्शाएंगे कि जम्मू कश्मीर में आएँ, जम्मू कश्मीर में इन्वेस्ट करें, जम्मू कश्मीर के सारी रवादारियों को देखें और जम्मू कश्मीर को खुशहाल बनाने में पूरे भारत के हर बच्चे से बुज़ुर्ग का रोल है कि जम्मू कश्मीर के लोग एक खुशहाल, प्रॉस्पेरस यूनियन टेरिटरी में आएँ और आप सब उसमें भागीदार बनें। मैं मुबारकबाद भी देता हूँ और शुक्रिया भी करता हूँ। साढ़े सोहेल काजमी साहब जी, और इ'नें डिसाइड होआ कि जम्मू दा शैह्र इक इ'नें गीत कड्ढेआ, बड़ा अच्छा। और साढ़े जेह्ड़े प्रोग्राम दी सारा मेंटेन करने आह्ले राजीव जी जेह्ड़े बड़ा करदे न, साढ़े राजा जी होर आए दे न, उं'दे भाई साहब, जेह्ड़ा बहुत ही अच्छा जेह्ड़ा गीत कड्ढेआ ऐ, और सारें सुनना बी ऐ, जम्मू दा शैह्र। और इसी आशीर्वाद बी देना ऐ साढ़े कविंदर गुप्ता साहब जी, जेह्ड़े सोहेल काजमी साहब जी जां राजा होर जेह्ड़े आए दे न, इ'नें सारें दा आशीर्वाद ते प्राप्त है गै, अस बी करना ऐ, लेकिन तुसें जेह्ड़ा गीत सुनना ऐ, उसी ज़्यादा कोला ज़्यादा शेयर करना ऐ कि जेह्ड़ी इस दी हिम्मत होर बधै कि होर अच्छे कोला अच्छे गाने थुआढ़े बास्तै लेआन। ते में इन्ना गै कैंह्दे बड़ा मबारकबाद दिन्ना राजीव जी दी, जि'नें एह् प्रोग्राम आर्गेनाइज कीता ऐ, और जेह्ड़े गायक न, अस इं'दा बी बड़ा धन्नवाद करने आं कि बहुत अच्छे कलाकार न, बहुत अच्छी आवाज़ च गांदे न। बाकी डिप्टी सीएम साहब जेह्ड़े कविंदर गुप्ता जी, इ'नें बी टाइम कड्ढियै आए न, इ'नें दी बी आशीर्वाद दित्ता। सोहेल काजमी जी जेह्ड़े बहुत अच्छा बोलदे न, उ'नें बी आशीर्वाद दित्ता। ते इस बास्तै ज़्यादा कोला ज़्यादा इसी लाइक करना कि दोबारा एह्दी हिम्मत होर बधै कि अच्छे कोला अच्छा गाना होर कड्ढी सकै। साढ़ा जम्मुए दा शैह्र सुहाना, दिक्खने गी चल चलचै ओ, दिक्खने गी चल चलचै। तुगी जम्मुए दी, ओ तुगी जम्मुए दी सैर करां, दिक्खने गी चल चलचै ओ, दिक्खने गी चल चलचै ओ।